फाउंडेशन, कंसीलर और पाउडर कितना कितना क्वांटिटी में लगाना है ताकि ज़्यादा नहीं हो। तो एमे आप मन ला लेना है एक मटर दाना से थोड़ा सा ज़्यादा, यानी कि 1.5 गुना लेना है। और ओइला ना पहले हाथ के पीछे अच्छे से रगड़ लेवा ताकि वो एक्टिवेट हो जाए। ओकर बाद सीधा ब्यूटी ब्लेंडर से तुमन लगा सकत हा या फिर चेहरा में बहुत सारा बिंदी बिंदी लगा के भी लगा सकत हा, लेकिन ब्लेंड करने में जितना टाइम लगथे उतना टाइम तुमन ला लेना है। हड़बड़ी में ब्लेंड करे के जरूरत नहीं है। अब जो बच गए ओला गला में भी लगा लेवा। अब जे मेर तुमन ला लगत है कि ए मेर मोर पिंपल अच्छा से हाइड नहीं होए, ओ मेर तुमन कंसीलर भी लगा सकत हा या फिर फाउंडेशन भी लगा सकत हा। पाउडर लगाए के पहले एक बार फिर से जो क्रीज हो जाए रथे कंसीलर, ओला अच्छा से ब्लेंड करना है, ओकर ऊपर ही पाउडर लगाना है। सीधा पाउडर लगा देहा तो वो क्रीजिंग वैसने के वैसने सेट हो जाही। अब पाउडर हल्का हल्का से लेना है, एकदम घसर घसर के नहीं लेना है स्पंज में। और जो कलर वाला पाउडर रथे ना, जो चेहरा के कलर से मैच करथे, जेमा हल्का सा टिंट रथे, वही वाला पाउडर लेना है, सफेद पाउडर नहीं लेना है। और ओकर बाद सेटिंग स्प्रे ला थोड़ा सा दूर से रख के अच्छा से स्प्रे कर लेना है। अगले पार्ट में मिलबो।